महाभारत में हो गया के चालू? हाँ, हो गया। चाचे, राम राम। राम राम भाई, राम राम। चाचे। हाँ। महाभारत में जितने भी पात्र हैं ना, हाँ। उनको सब लोग अलग-अलग दृष्टि से देखे हैं। ओ, देखने का था, सब न्यारा ही न्यारा था। ज्यूकर भीष्म पितामह है, कोई ठीक देखा है, कोई गलत भी देखा है, अपना नजरिया से। हाँ, हाँ। कर्ण ने दुर्योधन गेल जोड़ के गलत भी देखे हैं। हाँ। आपका नजरिया बताओ, क्या है? मेरा नजरिया वो है, जो कर्ण है, आपां कई कामां में उसने न्यू जोड़ां, हाँ भाई, राजा पिंड के पांच पुत्र थे। हाँ। जोड़ां, हाँ। हाँ। राजा पिंड के एक भी ना था। या और नई कह दी, तन्ने नई कहनी। बता दे हो तो। पिंड राजा के पांच पुत्र थे। हाँ। और कोई रागनियां में गावे है, तू भाई पांचों थे न्याकारी। हाँ। भरी सभा में बुलवा ली उनकी द्रौपद नारी। सारी आवे। आवे है ने? आवे है। तो क्यों आवे है? वो पांच तो सही तो कोई नहीं। और फिर चलो लाए जोड़े, कुंती की कृपा से पांडु को हुआ, उसकी घरआली है, कह दिया। तो कर्ण तो सही नहीं ने, आड़े इब न्यू कह के चाल गए के पिंड राजा के छह पुत्र थे। हाँ। कर्ण पाट गया न्यारा। कर्ण पाट गया न्यारा। कौरवां में रहण लग गया। करके भाईचारा। हाँ। कर या भी ये गवैया ने करड़ी बात कह रखी है, या नहीं, न्यू नहीं है। हाँ। कुंती माता के छह पुत्र थे, ये आज बताऊं हूँ तने। अच्छा, अच्छा। माता कुंती के छह पुत्र थे। अरे, अब कुंती कहनी पड़ेगी। कुंती कहनी पड़ेगी, माद्री के भी वाहे ल्याई है मांग के दो, सहदेव नकुल। पुत्र तो दो तो माद्री के हैं। अच्छा। और चार इसके हैं, एक कुंवारी का और तीन ब्याही के। समझेगा या तो, कि या भी नहीं समझे? या तो समझ में तो आएगी। आएगी तो कर्ण का खिस्सा यू आ गया कि पर इतने बड़े कवि छह क्यों कह गए? वो तो बहुत बड़े कवि थे, कहनी है। तो कवियां नहीं कहा ने, म्हारे बरगे कवियां ने कहा है। अच्छा, अच्छा, अच्छा। आपके पल्ले पड़े हैं, पर आपने तो वो देखे हैं ना, वो सारे मन्नू कहेंगे, "तेरी खाल के हो।" हैं? और विश्वशर्मा के पुत्र थे? विश्वशर्मा के तो पुत्र दो, असली तो एक था कुबेर। अच्छा। जो विश्वासर की मिसरानी थी, विश्वासर जी थे, एक कुबेर था जिसका सारा चार का चार पड़ाव धन कुबेर की मुट्ठी में है आज भी। अच्छा, अच्छा। बेसरवा को छोटी चीज था के, वा तो केतकी गल में घली आके ने जिब यू रावण खड़्या है जाम्या न्यू का न्यू। ये करामाती हुए फिर। अच्छा। यू केतकी की कूख से फिर तीन हुए। आड़े भी केतकी कहनी पड़ेगी। आड़े केतकी कहनी पड़ेगी। जो भाई मेरी आंख्यां आगे ते चाल्या जा, मन्ने जहर दिखाई दे। हाँ, इससे रख दे। माँ का जाया भाई ना, मन्ने तू गैर दिखाई दे है। हाँ। आड़े भाई भाइयां का खिस्सा आवेगा। हाँ। और किसी का खिस्सा इसमें आवे नहीं। अच्छा। चौथी कली में आड़े और किमें भंकार हो गया, यू हो गया, फिर मन्ने मांगे राम साज के धोरे ल्याणी बैर दिखाई दे है। अरे बैर ल्यावेगा कि भाई के बैर करेगा तू पूरे? नहीं, उड़े भी गलत है। बहुत घणे गलत गवैया ने कर रखे हैं। अच्छा, अच्छा, मांगे राम। साज के धोरे। हाँ। मन्ने ल्याणी बैर दिखाई दे है। माँ का जाया भाई ना मन्ने गैर दिखाई दे। साज के धोरे बैर का और सांग का और साज का तो कोई मेल नहीं मिल्या ने। तो और के कहोगे? आड़े न्यू कहूंगा, नल पुष्कर थे दो भाई। हाँ। जिन कलयुग के कहने से जुआ खेल्या। कलयुग ने कहा ने पुष्कर आगे, "भाई जुआ खेल ले, मौका है, मैं हराऊंगा इसने।" हाँ। तो उड़े कलयुग के कहने से, हकीकत बता दूं हूँ तेरा आगे, उड़े कलयुग के कहने से जुआ खेल्या था। हाँ, उसके कहने ते खेल्या था। खेल्या था। होगी ठीक। नल पुष्कर दो भाई। कलयुग के कहण से जुआ खेल्या। हाँ। सारा दरब जित्या जुए में, पास रहा ना धेला। ठीक है। कौन रहा? महल से बाहर चारों प्राणी कर दिए गए, बहुत घणा दुख झेल्या। हाँ। बड़न दिए ना शहर में भी। हाँ। बिछड़ गया बेचारा का मेला। मेला, ठीक हो गया। चारों मां का मेला बिछड़ गया। हाँ। लड़का लड़के कित्ते हैं, राणी कित्ते है, वो कित्ते है, साड़ी ते ही काट दी। हाँ। मेला बिछड़ गया उनका। बिछड़ गया। बड़न दिए ना। श्री मांगे राम, मन्ने सांग के बारे हाँ। खड़्या होणा पूरा एक पहर दिखाई दे से। अच्छा, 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 अच्छा। मैं जब सांग करण लागू हूँ ना, एक पैर तै मन्नै खड़्या रहणा ही रहणा पड़ेगा। कदे गोडी नी मोड़ी मांगे नै, एक सांग करण लाग गया ना, कदे लखमी नै मोड़ी। जब दोनुआं की हकीकत, लखमी की भी बड़े बता, मैं गोडी नी मोड़ी, सांग में खड़्या हो गया तो। आज आले सांगियां की ढाळां ढेसळे कोनी, लिया मुंडा घला लिया, एक बात कही बैठ गए, पसर गए। हाँ। ना, गोडी नी मोड़ी मांगे, खड़्या ही रहा करदा मेरे धोरै कती अटल। अच्छा, उड़ै पैर आवै है। पैर आवै है, 3 घंटे का एक पैर। हाँ। अर सांग का मुद्दा सुण ले, 3 घंटे हो है। फिल्म भी 3 घंटे हो है। चाहे किम्मे ला ले, 3 घंटा तै आगे बात बणे कोन। 11:30 बजे साजी आए। हाँ। साज बजा तेरा आंख्यां आगे। हाँ। अर फेर 12 बजे ताईं वो स्टार्ट होए, फेर वो छोरे नाचणिए नूचणिए लत्ते पहरणिए आगे। 1 बजा दिया उन्नै भेंट कही और कही। फेर वो आया, हाँ। उन्नै चरण चुचकारे, उसनै भेंट कही। हाँ। उसके अपने कह के बता के नै 2 बज गए। हाँ। 2 बजे ताईं सांग आपनै पहले आवेगा नहीं, 2 बजे देखेगा जब रस उड़ै शुरू हुआ। उड़ै वो होगा शुरू, उड़ै खड़्या होएगा वो। पाबंद 2 बजे खड़्या होया अर 5 बजे ताईं तो जै बोले, बोले कोन्या सांगी, कति अटल खड़्या रहेगा। हाँ। मांगे राम सांग के बारे खड़्या होणा पूरा पैर दिखाई दे सै। पॉइंट में तो पॉइंट लिकड़ै चाचा, अपणे कांधा धर के चलाया मांगे नै। अपणे कांधे धर के। बिराणे नहीं चला। हमने फिल्म देखी, एक फिल्म में धर्मेंद्र जरूर है, पर उसमें हेमा मालिनी अपणे कांधे धर के सीता और गीता फिल्म में चालै है। चालै है। तो यू प्रश्न पूछां थे आपां, इसमें भी दूर जा लिए। हाँ। यू तो हो गया पूरा तरह। हो गया तो हो गया। तो राजा वेसरवा के तीन पूत थे। हाँ। आप ये गाओ हो। हाँ। फिर जगदीश बामण थोड़ी गाओ गाया, नहीं। केचकी के तीन पूत थे, बेसरुआ मिले केचकी के तीन पूत थे। बेसरुआ के कवां तो कह कवां? बेसरुआ के तो चार सै, पाँच सै ओड़े ना उसके तो। अच्छा, अच्छा। लड़की भी तो सै। अच्छा, अच्छा। केचकी के तो फिर लड़की भी तो हुई है। उसका, अच्छा। पूत पूतां थोड़ा जिक्रा रहेगा, संतान का मतलब वो है। अच्छा। तो केचकी बेसरुआ मिलकर तीन पूत हुए। पूत तो माँ का आयो। हो सै ना? माँ का आयो। तो तीनों तीन ढाळ गए। हाँ। रावण थे लंका के राजा, बस के नहीं काळ के। हाँ। कुंभकर्ण खावण के राजा, घाटे नहीं माळ के। कुंभकर्ण पताल का राजा। पताल का राजा नहीं है, पताल का राजा तो ही रावण है। अच्छा। कुंभकर्ण है खावण का राजा, झोटे नै खा जा, 6 महीना में उठे। अच्छा, अच्छा। कुंभकर्ण खावण के राजा। अच्छा, अच्छा। तो इस कली में चार जगह गलत पाओगा तन्नै। कोडे पे सुण लिए तू, सतबीर की हरिया। सतबीर के गेल क्यों पड़ रहा है? मैं तो उसकी घणी सुण्या। गेल नहीं पड़ रहा, हकीकत बताऊं। इस्ती मिलाणी आवे है भाई, आपां नै तो बेरा तो कुंभकर्ण था खाण का राजा। खाण का राजा। घाटे नहीं माळ के। हाँ। विभीषण भाई न्यारा पाड़ दिया। हाँ। अरे न्यारा था ही, दशरथ पुत्र था, पाड़ दिया के। विभीषण भाई न्यारा पाड़ दिया। चलो, केचकी का था भाई तो था उनका भी। केचकी कह दी तो फिर आगे तो ठीक हो गया। ठीक हो गया। हाँ। विभीषण भाई न्यारा पाड़ दिया, घर के रहे न गाल के। गाल के। कित्ते ठिकाणा नहीं रहा। हाँ। उड़ै खून पाट के नाश होया था रे विक्रम में। हाँ। उड़ै खून पाट के नाश होया था, वो एक हैर दिखाई दे सै। हाँ। अर माँ का जाया भाई ना, मन्नै तू जहर दिखाई दे सै। हाँ। आज मेरी आंख्यां आगे चला था, मन्नै जहर दिखाई दे, माँ का जाया भाई ना, मन्नै गैर दिखाई दे है। हाँ। आज गैर दिखे है। भाइयां का जिक्र आया। आ गया। देख, उन भाइयां का न्यू नाश होया, अपणा भी न्यू आगा, मेरी आंख्यां आगे चाल्या जा तू। हाँ। तू ही मुलजमान ठहर गया है, सही, नगर सेठ ने तेरी गवाही दे दी है। हाँ। ये जिक्र थे ने। ये थे। रह गया कर्ण का किस्सा। आपां कर्ण का किस्सा चाले थे, अगले कर्ण का किस्सा पूछेंगे। कर्ण पा जा। कर्ण पा गए। हाँ। कर्ण घणा गलत नहीं था। जो दुराचारी अर्जुन ने करी कर्ण गेल्या, जो कुंती ने करी, इतना कर्ण खोटला नहीं था जितना उन्नै बनाया। और पाछे ना चाचा, वीडियो बार बार नहीं बढ़ती, पाछे ना कर्ण और उसका गुरु पा आ जा एक बार। गुरु का तो उसका बेरा है तन्नै। कौन था? के था यू? परशुराम। हाँ। परशुराम था। हाँ, हाँ। सच्चाई तो उसने नहीं बताई। हाँ, छत्री हूँ। छत्री हूँ। हाँ। और उसने टाला नहीं करया, शिक्षा दे दी। हाँ। कर्ण असली चेला मान के शिक्षा दे दी। दे दी। दे दी तो कर्ण न्यू कह गया, भाई मैं अक्षत्रिय हूँ। मैं ब्राह्मण हूँ। मैं ब्राह्मण हूँ। हाँ। मैं क्षत्रिय नहीं हूँ, मैं ब्राह्मण हूँ। हाँ। फेर कह दे मैं क्षत्रिय हूँ, ब्राह्मण हूँ। हाँ, ब्राह्मण के पल्या था के? क्यों? हाँ, राधा के पल्या था ने। राधा पंडिताणी ने पाल्या था वो। भाई, हमने देख्या था वो महाभारत। हाँ, राधा पंडिताणी पाल राख्या वो। राधे, राधे। राधे, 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 राधे। तो या राधे नहीं है, कदे तुम या इस राधे ले लो। अपने वाले, कैसे वाले राधे? ना, अच्छा। No, no, no. अच्छा, अच्छा। हाँ, वा राधे पंडिताणी है, भगतनी। अरे, उड़े तो राधे चाल्या। हाँ, उड़े तो राधे चाल्या था। आड़े भी रोल बने। आड़े भी रोल बन गया है, बहुत बातां ही रोल बने। तो उसने जब सही पता लग गया परशुराम ने, हाँ। अक भाई तो झूठ बोल के शिक्षा ले गया। हाँ। अर यो तो क्षत्रिय है। हाँ। अर ब्राह्मण बिना मैं किसे ने शिक्षा दूं नहीं। क्यों? क्षत्रियां गेल तो 17 बार युद्ध होए, 21 बार युद्ध होए, 21 बार मुक्की खाई ने, हाँ। जीत लिए, हाँ। फिर छोड़ दिए, जीत लिए, फिर छोड़ दिए। हाँ। के थोड़े झगड़े हुए, परशुराम बरगा तो बल ए नहीं था। हाँ। क्यों तार है भाई, चार कला थ्यारी है, हाँ। भगवान है। हाँ। हारे क्यूकर? अक क्षत्रियां का तो मतलब दुश्मनाई थी उसकी। हाँ। और वो क्षत्रिय उस पर शिक्षा ले गया। हाँ। बहुत योद्धा हो गया, इतना बाणधारी हो गया कि कर्ण के साथ तो बाणधारी नहीं है। हाँ। उस भाई ने पूछनी है, ना सुन्या हो तो महाभारत में जब सही तत्के 13 बाजे ने, जब दुर्योधन ने न्यू कह दिया, रे तू इतने उसकी अर्जुन की बाट देखे, इतने तो यो घटोत्कच मार करेगा हमने। हाँ। इसने क्यों ना यूज करदा कर्ण, फेर के कर लेगा? हाँ। तो कर्ण ने जिस वक्त न्यू बाण मार्या है ना, उस वक्त पृथ्वी खड़ी, हाँ। हनुमान कड़ेड़ा ही खड़्या, हाँ। श्री कृष्ण जी गढ़वाला खुद, हाँ। तीन कदम गया रथ उल्टा। अच्छा। जब बाण मार्या है कर्ण ने, कर्ण ने। इतना परशुराम की ताकत थी ने, उस पहिए का लग गया जब। उस पहिए का लग गया जब। हाँ। तीन कदम पृथ्वी हटा दी उल्टी, हाँ। या साबत पृथ्वी अड़ी खड़ी थी। ओहो। और अर्जुन राजी हो गया, अर्जुन ने बाण मार्या जब उसका घणी दूर गया कर्ण का। और हंस्या अर्जुन, न्यू बोला, है गुरु जी, देखियो क्या पर राजी हो रहे हो आप, क्यों? कि इसका बाण आया जब हम तो तीन कदम सरके, हाँ। और इसका तो देखो कोसां गया। हाँ। तो श्री केशव क्या कहे उस वक्त, अर्जुन, हाँ। अर्जुन भैया भूल गए। भूल गया। बिल्कुल भूल गया क्या? अरे साबत पृथ्वी हिला दी, तीन कदम पृथ्वी खड़ी थी जो कड़ड़ाई। ओहो। हनुमान मूधा मार दिया, देख कड़ड़ा रहा था तेरे बारे में। हाँ। भीम का भाई है यू। हाँ। ओहो, भीम की मेर करके आ रहा है हनुमान। तेरा भीम का कोई लागा टेका नहीं। हाँ। पवन पुत्र भीम सै, पवन पुत्र हनुमान है। हाँ। अपने भाई खातिर आया था कि मेरा भाई हार जा। देख कड़ेड़ा खड़्या था यो। हाँ। इसका मुंह में लहू आ रही है। ओहो। और पृथ्वी उल्टी हिट गई, पृथ्वी की गोदी ला दी। तो और तू इसने न्यू कहे कर्ण चीज के है। हाँ। तो इसमें पता लग गया है जिस वक्त परशुराम भगवान ने, हाँ। कि यू तो क्षत्रिय है, तेरे में झूठ बोल के, न्यू बोला, वा जा फेल हो जाएगा। फेल हो जाएगा। फेल हो जाएगा, कामयाब नहीं रहेगा, तेरा यू बाण भी काम नहीं करेगा इस पाछे। तो इसका एक बाण फेर लेवे है, यू इस पे नहीं रहा शस्त्र है। परशुराम ने तो अपना उल्टा ले लिया वरदान। हाँ। फेर इंद्र जी आवे है। हाँ। क्यों? अर्जुन का पिताजी इंद्र, हाँ। इंद्र पे ले रही है ना कुंती। हाँ। तो उड़े वो आवे है कि ओहो, अड़े मेर करके ले जाए इसके कुंडल और कवच। हाँ जी। अक अर्जुन बचाया जा तो न्यू बचाया। न्यू बचाया जा। आड़े इसका सारी चीज ले ले ना तो अर्जुन ने खागा ही, छोड़े कोन करण क्यूकरे भी। अर्जुन का बैरी है। हाँ। उड़े तो कर्ण ने, वो तो कहे इंद्र ब्राह्मण का रूप धार गए। हाँ। नारायण नारायण है श्रीमन नारायण, श्रीमन नारायण। हाँ। जल में बड़्या देख कोई ब्राह्मण है, आधी धोती कड़ पे, आधी तेड़ में, और सूर्य को अर्घ देन लाग रहा है इंद्र, हे सूर्य भगवान, हे सूर्य भगवान। हाँ। ओहो, कर्ण दानी, आपको दान करना बतावे हैं तो कुछ दे दो। हाँ। न्यू बोला, जड़ में और तो तरफ के रह रहा है, तो कुछ नहीं। बोला, नहीं, मेरे पास सोरण चाहिए तो है क्या? एक दांत है सोने का। हाँ। काढ़ के वो दांत दे दिया। अरे ये नहीं चाहिए, और तेरे ये कोंच कुंडल दे दे। हाँ, दान मांग लिया। दान मांग लिया। वहां उन वे कोंच कुंडल सूर्य के थे। ये पागल थे, ये न्यू ना देखे दान के देन ला रहे। हाँ, के दान दे। पागल तो थे, शिव जी खुद पागल नहीं था, बस कंगन दे दिया। अच्छा। भस्मासुर ताईं। अच्छा। और आपस साथ फिर भाज्या आगे होकर वो भस्मासुर बोला, तन्ने फूकूंगा। हाँ। पाड़ दे पुंजड़। सारे पागल थे ये। अच्छा, अच्छा। एक विष्णु ने छोड़ दो। हाँ। विष्णु, श्री कृष्ण जी, श्री राम जी, गुरु नानक जी, भाई सूरा, भाई मोच्छा, कच्छा, जितने भी हैं, 10 हैं। हाँ। इन 10 ने छोड़ दो, ये पागल नहीं है। अच्छा, अच्छा। ये 10 अवतार विष्णु के हैं, विष्णु खुद आप। हाँ। ये पागलपने में कोन्या, छलिए हैं ये। ये दूसरे ने छलें। ये दूसरे ने छलेंगे। मैं परशुराम भी आ लिया। अच्छा। ये अर्जुन पे आना चाहता। अर्जुन पे आ गया आपां। अर्जुन की जान उड़े बचे है। कई बार कर्ण के तो ये है भाई, द्रौपदी ने स्वयंवर रच दिया द्रौपदी का, उड़े तो कर्ण ने ही ब्याहनी है वा तो। कर्ण है बाणधारी तो उसका मुकाबला। ओहो, असली में देखा जा तो कर्ण है। कर्ण है। हाँ। अरे उड़े उल्टा हटा दिया वो। उड़े क्यों हटाया गया उल्टा? हाँ। उड़े दुर्योधन भी है, दुशासन भी है, अर्जुन भी है, हाँ। और माता भी है, कुंती भी। हाँ। उड़े बुलाई गई है। हाँ। के आड़े कर्ण की सहायता करेगी राज, इसने ब्याहेगा, द्रौपदी ने तो कर्ण ब्याहे ब्याहेगा। हाँ। बाणधारी है वो, मुछ की आंख नहीं बिंदेगा, इतना करड़ा बाणधारी। हाँ। अर्जुन तो उसका पासक भी नहीं है। हाँ। उस दिन अर्जुन उसके बाद बना दिया उड़े। हाँ, हाँ, वो नाटगी मेरा। नाटगी। के बेटा कहण ते कुंती नाटी। हाँ। रह गया कर्ण कुंवारा। हाँ। द्रौपदी ने रचा स्वयंवर, जुग जुड़ गया था सारा। हाँ। फिर कर्ण हाँ। कैरवां में रहण लग्या था, करके भाईचारा। उल्टे फिकरे हैं ये। हाँ। आपां जो गा रहे हाँ, सुन रहे हाँ, हाँ। ये फिकरे भी आपां उल्टे गा रहे हाँ। पहले है, वो इसके पिंड राजा के छह पुत्र थे, कर्ण पाट गया न्यारा। हाँ। पहले न्यारा कैसे पाट्या? कैसे गाओगा? बता दे मने। जे किते भी। राजा के छह पुत्र थे। कर्ण पाट गया न्यारा। न्यारा। पांडवां, कैरवां में रहने लग गया, कर लिया भाईचारा। भाईचारा। फिर बेटा कहण ते कुंती नाट गई। हाँ। रह गया कर्ण कुंवारा। अरे पहले कैरवां में क्यूकर में ल्याओ, बेटा कहण ते जिब क्यूकर नाटी हुआ। नहीं। अच्छा, अच्छा। पहले न्यारा पाड़े। पहले न्यारा पाड़ो उसने। हाँ। जब कुंती का दर्द बनेगा ने, हाँ। अगले दिन न्यारा पाट गया। अच्छा, अच्छा। लको तो वा भी रखे थी ने। हाँ। तो कर्ण का तो उड़े द्रौपद ने, इसने कुंती ने नाश कर दिया, राजा द्रौपद आला स्वयंवर में। उड़े नाटगी, उड़े गड़बड़ हो ली। उड़े गड़बड़ हो ली। हाँ, क्षत्रिय बनाया नहीं। बनाया कोनी। सतपुत्र बना दिया। कि क्षत्रिय बिना इस मुछ को नहीं बिंदे। दुर्योधन बोले, "यो क्षत्रिय है, क्यों नहीं है क्षत्रिय यो?" चाचा, यो अन्याय नहीं था? घणा अन्याय था। बड़े बड़े बलिया के नीच कह कर छोड़ दिए, फलाना कह कर छोड़ दिए, जाति ते गेर दिए। जाति ते गेर दिए, एकलव्य छोड़ दिया, और वहाँ द्रोणाचार्य जी से आंडी कुआं हुआ। कुआं आंडी, जमा सारे लिए, पुआने के नहीं लिए। हाँ। सारे मारे। ये कथा के ऊपर बना है भाई। हाँ। बिघन तो करया था कुंती ने। जाम के नर इतनी भूंडी दुराचारी कर दी कर्ण गेल्यां, इतनी तो परशुराम ने भी नहीं करी बेचारे ने। परशुराम ने पता लग गया जब करया कि ये तो वचन हारी हो रहा है, मन्ने वचन भराए थे। हाँ। भाई मैं ब्राह्मण के अलावा शिक्षा दूं नहीं। हाँ। अरे यू झूठ बोल के शिक्षा ले गया। ठेस लाग गई। ठेस लाग गई थी उसका। तो प्यारा था वो। वो तो घणा प्यारा था। हाँ। उस बरगा बाणधारी था ही नहीं। जो सा पृथ्वी ने एक बाण में हलावे है, थोड़ा बाणधारी था वो। युद्ध एक दिन तो चाल्या नहीं, युद्ध तो आधा युग चाल्या है, एक दिन चाल्या। महाभारत का युग तो बहुत बड़ा युद्ध चाल्या है। 18 दिन बतावे। उड़े नहीं रहा ने, 18 अक्षौणी दल तो रोज खपे थे। हाँ। नहीं, 18 दिन तो वैसे इसने गीता का उपदेश है सुरेश, अच्छा। युद्ध तो चाल्या सालों साल। अच्छा। और युद्ध तो रुक गया। हाँ। भीष्म पितामह से गुरु द्रोणाचार्य मारा गया, हाँ। मंदिर में वरदान था। फिर भीष्म पितामह आ गया सेनापति, हाँ। कैरवां की तरफ से। भीष्म पितामह का कैरवां की तरफ से क्या ताना था भाई? हाँ। वो आणा, चलने सारे दिन बाण। फिर अर्जुन पूछण जाओ रात ने कि गुरु जी ज्यादा चोट लाग गई, हाँ। पितामह जी ज्यादा लाग गई चोट। हाँ। पानी लाओ भाई, गर्म करके पानी तो सेकांगे इसने। हाँ। रात ने सेके हैं पितामह हमारा। हाँ। और दिन में बाण मारे। वो होशियार है। सेनापति बन रहा है, मारेगा। कृष्ण करवा रहा है। कृष्ण करवा रहा है। अर बनना था यू हाल। पूछे है ना, हाँ, हाँ। कि भाई यू मन्ने इतनी तकलीफ क्यां से? हाँ। बोला, तेरे कितना दुराचारी, तेरे कितना होशियार, तेरे कितना छलिया एक भी नहीं है भीष्म पितामह, तू क्या बन रहा है? हाँ। बोला, क्यों? हाँ। क्योंकि तन्ने राजा नरेश के उड़े गंधार में जाके चढ़ाई कर दी राजा गंधार के ऊपर। हाँ। कै तो इसका गंधारी का डोला दे दे, डोला दे। अर ना मेरा युद्ध उठ। लड़ाई हो। और आंधे गए। हाँ। आंधे के जान की दिया, कितनी सुथरी देवी थी। हाँ। तन्ने दुराचारी करी। हाँ। करी ना दुराचारी? हाँ, करी। तो इसकी दुराचारी आवे है, उस दिन यू सुकनी आपां तै न्यू लागे है, बेटीचोद यू नाश करावे है। हाँ। अरे यू नाश नहीं करांदा, यू भीष्म पितामह का नाश कराया है। बीज उसने बो रखा। बीज उसने बो रखा। इसकी यू भी दुख मान गया, इसका बाप उस हक में मर गया। हाँ। और दाग दे के नरेश ने वो हड्डी काढ़ी ने, जब उनके ये आड़े इनके भी उड उड थे उसके गोडे, आड़े के ये हड्डी ठा के पासे बनाए थे। हाँ। और यू खेल की उड़े शिक्षा लेने लग गया था, जो यू सुगली। हाँ। अक मैं इनका जुआ खिला के नाश करूंगा। मेरे पिताजी इतना इसने मरवा दिया। यो भी ठीक था, जब वो इतनी खोटी कर रखी थी इसने भीष्म ने। भीष्म ने। हाँ, तो यो ठीक करा था फिर आगे। तो बेचारी ने, गंधारी ने के छोटा ही तप करया, उस दिन पट्टी बांध ली, न्यू बोली, "इसको देगा पिताजी, लाचार हो गया, डरदा दे है। हाँ। मैं तेरा जी नहीं आंधा के क्यों करूंगी मैं शादी?" हाँ। अरे जब मेरी करे है, तो उस दिन आंख्यां पट्टी बांध ली, न्यू बोली, "संसार नहीं देखूंगी।" हाँ। के करने देखूंगी? जब आंधे की बीर तो बढ़ाई दी, मैं के करूं संसार देख के? छोटी सी ये बात। आजा, ये करण पे आ जा, फिर दान करना। दान करना, दानी तो है यू। फिर यारी निभाना, इसकी जो बात है इसकी यारी निभाना। हाँ। तो उड़े उसने दुर्योधन ने न्यू कहा कि यू क्यों नहीं है? हाँ। क्षत्रिय क्यों नहीं है? यू कौन कहता है क्षत्रिय नहीं है? हाँ। एक इस लुगाई के कहने से क्षत्रिय की टाल कर दी। हाँ। देखो, कितने वंश हैं क्षत्रियां के। हाँ। उड़े दुर्योधन बतावे है, हाँ। कि इसी दुराचारी क्यों कर रहे हो? कितने हैं वंश? पहले है रघुवंशी। रघुवंशी क्षत्रिय कोन्या? बताओ, सवाल करे कि भाई से। फिर है जी सूर्यवंशी। कर्ण सूर्यवंशी छत्री है, सूर्य पुत्र है, ना हो तो तुम तहकीकात कर लो। हाँ। सूर्य पुत्र है, सूर्यवंशी से कौन है? उड़े तहकीकात करनी चाहिए। उड़े तहकीकात करनी चाहिए, वा फेल होगी। करवा दी होई गई। नाटगी वा। नाटगी। नाटगी। जुल्म कर। बेदा थी। फेर इसने आड़्या यू, भाई फेर है चंद्रवंशी। हाँ। वो क्षत्रिय नहीं है भाई। हाँ। उनकी कहानी सुनाई। हाँ। फेर आ गया यू यादव वंशी। हाँ। कि भाई यादव वंशी के क्षत्रिय नहीं है। हाँ। क्षत्रिय भी यादव वंशी हैं। हाँ। पंथ क्यों बदलने पड़े? कि पंथ तो न्यू बदलने पड़े कि एक जगह एक कार करेगा श्रेष्ठ तो एक के रजिस्ट्री टपेगा, तहसील का काम तो कर देगा, जब और आगे जाना पड़ गया तो। हाँ। उड़े तो कोन्या तहसील, तहसील का राजा है। हाँ। उड़े मनाओगा, तहसीलदार ने मना लेगा, एसडीओ ने मना लेगा। करण के बारे में अपनी सारी जान होगी। हाँ। फिर चलन नहीं दी। क्यों? केसो तकड़ा। हाँ। और वह कुंती तकड़ी। वो कोल्हू बिवाण वाली बात। कोल्हू बिवाण वाली बात होगी। कोल्हू बिवाण थे। उड़े तो हारे का आगे। हाँ। अर्जुन की कुंती ने जीत करा दी। हाँ। अब सारी बात देख, इंदर गेल पड़्या। इंदर गेल पड़्या। कुंती गेल पड़ी। हाँ। और उसने परशुराम ने भी कर दिया काम। और बचा के? बचा के? बचा। अब कृष्ण और यो फिर भी यारी निभावा है, कृष्ण ने गड़बड़ करी। कृष्ण इतनी तो कर रहा है, कोई भी ना कर रहा इतनी। तो या देखो, देखो, महाभारत में तो न्यायकारी है नहीं। ना, और कितने हो? कोई न्यायकारी नहीं। हाँ। कितने न्यायकारी नहीं। हाँ। और उड़ा कौन सा न्यायकारी है? लंका की लड़ाई में राम कोई न्यायकारी है? हाँ। न्यायकारी कौन है? अच्छा, अच्छा। भाई, लोग तो गिणने हैं, अपनी अकल में आपां गिणने हैं, हाँ, न्यायकारी है। डरदे, राम तो डरदे। राम तो डरदे। अक भाई देखा कदे बुरा ना मान जा। हाँ, राम ना बुरा मान जा। न्यू के न्यू, अच्छा, अच्छा। सै कि नहीं? न्यू के न्यू, मैं भी डरदा, न्यू कह दूं, राम ठीक था। नहीं, और चीज सारी ठीक थी। बाकी वा घटना अगर देखा ना, तो एक घटना बताऊंगा मैं आपने। हाँ। और तो सारी चीज सै, लड़ाई होए, झगड़ाई है, जो सोटे में जा रहा है। हाँ। अरे वहाँ पंचवटी में अपना बासा कर रहे हैं। हाँ। वो पंचवटी क्या है? वो पांच बड़ खड़े हैं उड़े। हाँ। पांच बरगदों का नाम पंचवटी है। हाँ। उड़े बन में अपना आश्रम में, उड़े पंचवटी के आश्रम में रह रहे हैं। सोने का मृग बना के ने रावण भेजे है। हाँ। जो या दंत कथा गावां आपां। चलो भेज दिया। एक इतना सीता के बस में क्यों हो गया कि यू कह तो मार के ल्या, के जिंदा ल्या, यू पकड़ के ल्या। इसको क्या विचार में लोगे आप? इसा अपराधी क्यों हो गया कि वो सोने का मृग उसने मारना पड़ा तीर? क्या तुम्हारे हो? बुद्धि पे पत्थर पड़ गए। हैं? सारी चीजां ने सोचो आप। हाँ। सब ने कहो कि मैं चाचा हैरान हूँ, पूत पारा कैसे धर दिया, कैसे चीर दिया, जो चीर नहीं सकता, माँ बाप कैसे चीर देंगे? हाँ। चाहे कुछ भी हो, चाहे कृष्ण के, कृष्ण का बाबू हो, चाहे कोई राम हो, न्यू क्यूकर चीर देगा बाप अपने पुत्र ने? नहीं चीरा जाता। चीरा जागा? ना। नहीं चीरा जा। नहीं चीरा। ये बात आपकी बिल्कुल 16 आने कहूँगा मैं। ये म्हारे श्रोता साहब की भाई 16 आने बात सै। चलो, एक आदमी ने तो मोहर लाई और देश मोहर ना लाता। नहीं चीरे। नहीं चीर सकता। विद्या है, पहले मोरधज के धोरे पहले खड़्या है, ओ भाई, तेरा तो ये यू देख रकाना सारा। हाँ, या फिल्म बनेगी। या फिल्म बनेगी। वो कौन चीरे? वो चीरे ना। और फिर कंडीशन है आंसू। आंसू नहीं आने। अर बै रानी को समझा दे पहले ये बात सै। हाँ। उसके भी आंसू नहीं आवे। ना तो बीर की जात सै, वा तो जमा रो पड़ेगी। हाँ। उसको भी समझा। या फिल्म बनानी है आपां ने, या दंत कथा बनानी है आज, तेरा पुत्र तेरा हाजिर रहेगा, किते नहीं जा। यो सिर्फ एक फिल्म बनावां आपां। हाँ। नाटक बनावां। नाटक था यो ना, पिता पुत्र को कैसे आरे गेल चीर देगा। कोनी चीर। आपकी गवाही है पक्की, मान ली मैंने। आप चिर जागा, पुत्र नहीं चिरा। पुत्र नहीं चीरा जागा। बहुत सी बात उल्टी है। और हम गावां हाँ, हमने गानी पड़े है, क्या करां? फिर करण ने चाचा उड़े यारी निभाई। करण ने तो यारी निभाई, जो निभाई, दुर्योधन ने निभाई। अच्छा। सारे भाई अर्जुन कृष्ण की यारी, सारा महाभारत गा दिया, सारा देश गा दिया कि भाई यारी हो तो अर्जुन कृष्ण, हाँ। अर्जुन कृष्ण, हाँ। कृष्ण सुदामा। हाँ। यारी हो तो कृष्ण सुदामा जो टोटा धो दिया। और आप आज कविता बनाओ तो के कहो? मैं तो या कविता ही करूं कि जो दुर्योधन की कर्ण की यारी है, इसी किसी की यारी है नहीं। अच्छा, अच्छा, अच्छा। सबसे बाद यारी कर्ण की और दुर्योधन। दुर्योधन की है। हारी बाजी में, हाँ। हारी बाजी में कर्ण उसका मददगार है, न्यू कहे सै किम्मे हो जाओ, दुर्योधन बरगा यार नहीं। एक शस्त्र हाँ। खुद सूर्य ने जाके दिया है। हाँ। न्यू बोला, "रे तेरे कोंच कुंडल यू अब ले गया इंद्र।" इंद्र है। अर ले यू शस्त्र थाम एक, बस एक के मिलेगा तने। इब और सब किमे क्रोप हो रहा है, कोई नहीं, ये भी मैं दूँ हूँ। हाँ। और तू है बोला, दान का साला हो गया, ये कोंच कुंडल क्यों दे था मेरे? हाँ। ये भी काट के पकड़ा दिए तने। जन्म तो पहले दे रखे। इन यू बिना अर्जुन के किसे प्रयोग ना करिए। एक है तेरे पास में ही भी हो। अच्छा। एक शस्त्र है यू तेरे पास में। अच्छा। इस बाण ने तू एक शस्त्र ने अर्जुन पर यूज कर दिया, अर्जुन ने मार देगा, ना तो तू न्यू का न्यू खाली का खाली रहेगा। अच्छा, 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 अच्छा। तो यारी का घर दूर बताए, यारी उड़ै है। जिस बखत घटोत्कच, उस हड़म्बा का लड़का, भीम का पुत्र, हाँ। आगे भदोस बनावे है, हाँ। तो उड़ै हार गया कैरू, सारा खानदान हार गया। हार गया, तेरी बेबे का मार के रे, छोड़ दल के दल खपा दिए, यू कुकर। पां तले दे दे मारा था। पां तले दे दे मारा था। हाँ। योद्धा था। हाँ। तो उड़ै दुर्योधन ने न्यू कहा, "अरे कर्ण यार, फिर क्या कर लेगा?" हाँ। तो उस घटोत्कच पे वार करवा दिया, घटोत्कच मरवा दिया अर्जुन की जगह। ओहो। किसने? दुर्योधन ने, कर्ण के यार ने। क्यों? किसने निभाई यारी, किसने निभाई? कर्ण ने दुर्योधन की। उसका कहने से अपना हथियार भी जो अर्जुन ने मारा था, वो भी उसके ऊपर यूज कर दिया। अच्छा, वो पहले में चलवा दिया। पहले चलवा दिया। और ज्ञान था इसने दुर्योधन ने कि न्यू बनेगी या यो उस खातर है? यो दुर्योधन ने ज्ञान नहीं था। नहीं था, उन्ने के बेरा था, उन्ने उसने के बेरा? वो भी थोड़ा खड़ी दिक्कत है। इसने ज्ञान था, कर्ण ने बता गया ना, सूर्य खुद इसका पिताजी। जो बोला, "रे, तू मेरा पुत्र होता है, यू बाण और किसी पर शस्त्र छोड़िए ना, यू अर्जुन पर छोड़ना है, तन्ने अर्जुन मारना है।" वो तो बता गया, और ये अपने यार की मान कर घटोत्कच पर चला दिया। चला दिया। तो दुर्योधन ने जब कही, दुर्योधन ने न्यू कोनी बेरा था कि यो इस खातर ना भाई यो तीर है। यो तो यो उसने दुर्योधन ने नहीं बेरा था, उसने कर्ण ने बेरा था। कर्ण ने बेरा था, दुर्योधन ने कर्ण ने फिर वो बता भी दी। न्यू बोला, "रे भाई, मन्ने तो यो अर्जुन खातर एक ही है मेरे पे तो।" हाँ। पर यार तू कहे है तो मैं क्या करूँ? यारी बड़ी। यारी बड़ी। हाँ, जान को जब फिर दुर्योधन ने बोला, "रे अर्जुन ताई तो फिर यू ये भड़ोस देगा भाई, ये छोड़दा तो कोई नहीं।" हाँ। पां धर धर मारे तो। हाँ। इसमें तो अरावत हत्थी आला बल आ रहा, बेटी चोद में ठाठा पटके है, पां टेक दे ऊपर, बता के करां। हाँ, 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 हाँ। उबड़न तो ना दिंदा। हाँ, हाँ। इतने अर्जुन पे बात जागी, इतने ते यू सामर कर देगा सारा कैरुकुल की। तो इसने छोटा पांडा, हाँ, तो अपने यार की खातिर अपना बाप का भी उल्लंघन कर दिया। हाँ। और अपनी देह का भी उल्लंघन कर दिया, तेरे पे कुछ नहीं, इब तन्ने अर्जुन मारे मारेगा, तेरे पे कुछ नहीं। या कर्ण की कथा थी। कर्ण की कथा थी या। ओहो। और आखिरी में कर्ण मारा किने? अर्जुन ने। अर्जुन ने मारा। अर्जुन ने मारा। कर्ण अर्जुन ने मारा है, दुर्योधन भीम ने मारा है। अच्छा, अच्छा। आखिरी जो बात से पूछ रहे हो आप, हाँ। दुर्योधन, आपने नहीं सुना होगा, एक डिंडू तीर्थ से, ढूंढू नाम था, इब डिंडू कर दिया उसका। अच्छा। सुना नहीं आपने? ना। पिंडारे में नहाओगे तो पिंडारे का नहान नहीं लगेगा, इतने ढिंडू में नहीं नहा लोगे, ऐसा जोड़ है वो। अच्छा। तला। अच्छा। और वो है 21 गाम में। आपां सी रोड पे चले शुरू में जींद ते बनखंडी पार करी। हाँ। और न्यून का आओगे तो पटियाला चौक पर आओगे तो फिर भी 21 आओगे। हाँ। 21 आगे। हाँ। हांसी नानू जान खातिर 21 आए आप। हाँ। 21 का, ये तो 21 है। अरे, या सीधी सड़क न्यू उसमें जा है, गोर कदे की तो कच्ची थी, वो पक्की हो रही है। हाँ। आड़े नहर के लगदा है, चेतंग नहर के लगदा है, डिंडू तला है, ढूंढूं सूं। आवाज मारे है, हाँ। भीम छोड़ रख्या है कि दुर्योधन क्यों नहीं पाया, सब किम खप गया, हाँ। उसने कैसे छोड़ देंगे हम? हाँ। तो आड़े वो आवाज दे है भीम, हाँ। के भाई ढूंढूं सूं, अच्छा। ढूंढूं सूं। अच्छा, अच्छा। तो गोता मार रहा था यू उस तालाब में, उस डिंडू जोड़ में, जिसका नाम आज डिंडू जोड़ है। डिंडू। हाँ, पूजे है वो, नहावे हैं आज लोग उसमें। अच्छा। आज भी पूजे है वो। मौस आले दिन उसमें का नहान बने है, पिंडारे पाछे। चलो चाचा, यार, अच्छी महाभारत बताई। बताई ने? सारी आ ली। परशुराम भी आ लिया, कृष्ण भी आ लिया। तो या और सुन दे थोड़ी ही, हाँ, बता, 2 मिनट। थोड़ी क्यों, कितनी चल दे? सो उड़े तो उसकी फिर याड़े तो गुद्दी थ्यागी। हाँ। वो डिंडू में तो काढ़ लाया। हाँ। न्यू बोला, "मारूं तो इब आड़े मार दूं तने, फिर आड़े कोन मारूं, चल वहां कुरुक्षेत्र में मारूंगा।" अच्छा। उड़े तो ही घसीटता ले गया है उसने भीम। अच्छा। हाँ, न्यू बोला, "रे लंडूरी के बघूरा, है बघूड़े, लिकड़ बघूरा, ईब जल में से छोड़ूंगा ना ही। हाँ। तने घसीटता ले जाऊंगा कुरुक्षेत्र से बाहर, रहने दूंगा ना ही, चल रे लिकड़ बघूड़ा, है बघूड़ा, लिकड़, तने छोड़ूंगा नहीं लंडी के।" तो उसमें डांट मारता ले जा रहा है। उड़ा जागा, उसका अर्जुन के पेश कर दिया। न्यू बोला, "ओए, छोड़ गुद्दी। हाँ। मैं हूँ तेरी लिहाज मान रहा हूँ। हाँ। बड़ा भाई है तू। हाँ। ना मैं उड़े डिंडू में भी तेरे गेल्या वार करूँ मैं। हाँ। पर मैं करूँ कोई ना, आज टेम आ गया। हाँ। मैं क्या करूँगा, ये सब किम खप लिया। हाँ। ये जाए तो मैं कर रहा था सुबह किम खप लिया, ये अर्जुन का राज देखूंगा मैं, करना बार ये राज करेगा अर्जुन। हाँ। इन विधवा बीरां पे। हाँ। अरे इन अनाथ बच्चां पे। लाचार बच्चे। लाचार बच्चे। यू बलबलाट माच रहा। इन पर अर्जुन, मन्ने चाहे आज मरवा दे, चाहे इन पर देख के मरवा दे, इन पर राज कर ले तू, मैं तेरा राज देखना चाहूँ। एकले कैरू, कैरू, कैरू बेदोस, कैरू बेदोस, कैरू बेदोस नहीं, ये कैरू पांडु बेदोस है। अच्छा। तू कौन सा बचेगा? राज करके दिखा दे मन्ने इन्हें। विधवा बीरां पर, अनाथ बच्चां पे कर दे राज। हाँ। जे कहण जोगा हो तो कैसे करेगा? तो उड़े बताओ, अर्जुन रोया। अच्छा। हाँ, उड़े रोया। न्यू बोला, भैया ठीक है। केशव उड़े खड़्या ही था। हाँ। केशव ने मरवाणा। केशव ने मरवाणा था कि घणी बात ला रहा है भैया, भीम भूल गए। हाँ। उड़े ध्यान में। जांघ, जांघ कच्ची है। हाँ। जांघ तोड़ दे इसकी। हाँ। लड़्या बाजे गई, क्या हालत था, बज्जर का हो रहा था, गंधारी ने बज्जर का कर रखा था दुर्योधन। केला का पत्ता पड़ता का बंधा दिया था, गंधारी ने उड़े रोल मार ली थी। हाँ। अगर माँ के धोरे न्यू जा, कि मैं पड़दे के तो जोड़ दे। हाँ। वो केला पत्ता अड़ा दिया, उड़े तो कच्चा रह गया। हाँ। जब उसने करया सारा, भैया भूल गए, हाँ। कै दिन मारे जाओगे, हैं? भैया भूल गए। आड़े भी छळ करे है। आड़े छळ करे कृष्ण, जांघ तोड़ दे इसकी। ना के जरूरत थी। जांघ में है प्राणी भी, हाँ। जांघ तोड़ दे। हाँ। तो उड़े जांघ तोड़ा के नर जब न्यू होया है, कहाँ ये भी न्यू महंगा का ओड़ नहीं दे। हाँ। ये हंगल हो जाएंगे इब। हाँ। वो तुम जीत के न्यू इनने बेरा ही नहीं तो कृष्ण ला रहा है करण सब किमे। कृष्ण। सामर सोर। हाँ। तो उड़े कहा है कि भैया अर्जुन, आ जा ले, इब तो मैं तो फारिग हो गया, महाभारत खत्म हो गया, और मेरी आत्मा ठंडी हो जाएगी, मेरी छाती पर हाथ धर दे भाई। तो अर्जुन को आकाशवाणी होती है कि भैया मैं, बोला, "अरे तू इसा यार है।" अरे यार तो कर्ण था इसका, दुर्योधन का। उसका कहने ते घटोत्कच के बाण मार दिया, और वो तेरी खातिर था। तू तो कुछ नहीं यार, यूर भाई, हाथ धरने ते नाट गया। उड़े, उड़े मिसाल दे। उड़े मिसाल दे है। हाँ। कि तू क्या का यार है भाई, कृष्ण अर्जुन यार, कृष्ण अर्जुन, तू क्या का यार है भाई? हाँ। सवाल करे हर एक बात। तो तू सवाल करे हर एक बात पे, मैं, धर मेरी छाती पे हाथ। हाँ। न्यू बोला ना, मैं कोन धरूं, चाहे बुरा मान, चाहे भला मान। हाँ। भाई के कहे बिना मैं हाथ धरूं कोन। हाँ। युधिष्ठिर के पास जावे है। हाँ। भाई धर्म, हाँ भैया अर्जुन, कि केशव, हाँ। न्यू कह मुक्त हो जाऊंगा। हाँ। अरे महाभारत जीत गया पां। अरे इस पे छाती पे हाथ रख दे। तो वो न्यू कहे, छाती पे हाथ क्यूकर रख देगा, तेरी शक्ति लीन करण लाग रहा है, इब भी मान जा। हाँ। नहीं धरना। हाँ। अब कृष्ण ने छोड़ दे तो अर्जुन घल गया। धर्म संकट है। धर्म संकट। हाँ। वो युधिष्ठिर की नहीं माने तो घल गया। छळ करे है आड़े कृष्ण। न्यू बोला, हाँ, मेरा बेटा काबू में आया नहीं। न्यू बोला, भैया, हाँ, चल छोड़, धर्म की मान ले तू, भैया साचा है। देखा एक बे। सरका तो राखी है खाट ने उनने। तो भाई, धर्म संकट में आ जाता है। धर्म संकट में आने के आरो न्यू कहे, भैया ले या सोटी ले, जैसे मैं डोगा रखूं, तू मन्ने पकड़ाओ बार बार। हाँ। एक बार संटी लेके निकला, हाँ। इसके ऊपर हाथ धर ले। हाँ। छळ। हाँ। और यो मेरी छाती पे टेक दे, भाई धर्म युधिष्ठिर का भी कहण मत गेरना, पान पुगाना उसका भी। हाँ। वो तो धर्म है, वो तो सच्चा है। हाँ। उसने झूठ कदे बोली है नहीं। हाँ। उस दिन मैं बुलाऊं था, उस दिन भी उसकी सच्चाई प्रकट करनी पड़ी, क्यों सच्चा हो? हाँ। तो आड़े हाँ। खेल धर्म युधिष्ठिर पे नहीं है, सारा अर्जुन पे है। अच्छा। अर्जुन की शक्ति लीन होया पाछे और तो कोई शक्तिमान कोन इतना। और आगे तो गेले सांपड़ जाएगी फिर। तो उड़े उस पर हाथ धरा के न उड़े खींच ली छळ। शक्ति खींच के ने बोला, ठीक है भैया, यारी के ये इरादे हो हैं, आपने मेरा कहन पुगा दिया, चलो। इतने में वो भील बुला के न वो गोपनी लुटानी शुरू कर दी। याद होगी आपके, विपत में भीलां ने गोपनी लूटी। हाँ, लफ्ज लफ्ज सुण्या है, आड़े पहुंचा नहीं हूँ। पहुंचा नहीं है? हाँ, हाँ। अरे विपत में हार निकल गई थी खूंटी। हाँ। नल पे विपत आई जब हार निकल गई थी खूंटी। हाँ। और विपता में भीलां ने गोपनी लूटी। हाँ। झूठी जन्म जगीरी है रे मा जाए। काफिया सुण्या है। सुन लिया ने? हाँ। तो ये उस दिन उड़े लुटी थी, वह गोपनी जान के कृष्ण लुटवा, भील बुला कर अपनी गोपनियां लुटावे। हाँ। और अर्जुन को न्यू कहा, "अर्जुन, अरे तेरे होते गोपनी लुटन लाग रही।" हाँ। और अर्जुन अपना बाण ठावे है। हाँ। मैं शक्ति खींच ली। खत्म। खत्म। भाज गए युधिष्ठिर धोरे जा, "भैया, या बन गई," रोंदा, "भैया, या बन गई।" हाँ, कुछ भी ना रहा। कुछ भी ना रहा। न्यू बोला, "चल क्या, धर दिया हाथ से?" हाँ। बोला, "भाई, एक संटी के लिए न्यू न्यू के सुन करा लिया। हाँ। खत्म हो गया तू। हाँ। चल, हम खत्म हो गए, हमारा मंगल जाओ ना तो कुछ नहीं।" हाँ, कि मैं बच्चा द्रौपदी उस दिन खुश हुई, "चलो, चलो, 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 चलो। अक आज तू हंसे है कि हाँ, आज यू मेरा कद्दा खाली पड़ा था, आज थारे खून में भरेगा, हमारा कल जाओ।" ओहो। उस दिन द्रौपदी का खप्पर भरया है। जब उसकी शक्ति खत्म हुई। जब उसकी शक्ति खत्म हुई, इतने द्रौपदी शक्तिवान रहेंगे। ना तो मन तो हारे नहीं रे। मन तो हारे नहीं, तन तो हारे नहीं। आड़ा हारे। आड़ा हारे। हाँ। ये कथा थी भाई महाभारत की, ये कहानी याद थी भाई। बोलो श्री कृष्ण भगवान।